معزز ناظرین، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ اویکنگ نیوز میں آپ کا خیر مقدم ہے۔ سچ کا ساتھ میں آپ کا میزبان سید بختیار الدین قادری۔ آئیں سب سے پہلے سرخیوں پر نظر کرتے ہیں۔ چند دنوں میں نمازی حرمین لوٹ آئیں گے، شیخ عبدالرحمن السدیس۔ ہلاکتوں میں برطانیہ دنیا میں تیسرے نمبر پر، چائنا دوسرے نمبر تک گر گیا۔ مملکت کویت میں گزشتہ 24 گھنٹوں کے دوران 284 نئے مثبت مریض مصدقہ پائے گئے۔ کچھ نرمی کے ساتھ لاک ڈاؤن کی مدت میں توسیع کیے جانے کے امکانات۔ کورونا انفیکشن سے بڑھتے بڑھتے 1074 پہنچ گئی ہندوستان میں اموات کی تعداد۔ رشی کپور بالی ووڈ کے سینئر اداکار کینسر کے خلاف جنگ ہار گئے۔ آندھرا پردیش میں کورونا وائرس کے مثبت مریضوں میں اضافے کا سلسلہ جاری۔ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران 71 نئے مصدقہ مریض، جملہ تعداد بڑھ کر 1403 ہو گئی۔ مشکل حالات میں مخیر حضرات کا تعاون ناقابل فراموش۔ غریب افراد کی مدد کے لیے اہل خیر حضرات سے مزید تعاون کی اپیل۔ نائب وزیر اعلیٰ آندھرا پردیش یزبی امجد باشا، ضلع کلکٹر ہری کرن۔ اب خبریں تفصیل کے ساتھ ملاحظہ فرمائیں۔ چند دنوں میں نمازی حرمین لوٹ آئیں گے، شیخ عبدالرحمن السدیس۔ مسجد حرام اور مسجد نبوی کے امور کے سربراہ عام شیخ عبدالرحمن السدیس نے دنیا بھر کے مسلمانوں کو اطمینان دلایا ہے کہ چند روز کی بات ہے اور پھر حرمین شریفین میں نمازی لوٹ آئیں گے۔ شیخ السدیس کا یہ بیان منگل کے روز ایک ویڈیو کلپ میں سامنے آیا۔ اس ویڈیو کلپ کو متعدد سوشل میڈیا ویب سائٹس اور مختلف ذرائع ابلاغ نے نشر کیا۔ ویڈیو میں ان کا کہنا تھا کہ تھوڑے دن کی بات ہے جس کے بعد اس امت پر سے غم کے بادل چھٹ جائیں گے۔ ہم حرمین شریفین کی طرف لوٹ آئیں گے، یہاں طواف کریں گے، سعی کریں گے اور روضہ مبارک پر پہنچ کر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں سلام پیش کریں گے۔ شیخ السدیس کا مزید کہنا تھا کہ اللہ کے حکم سے تمام امور سابقہ نہج پر لوٹ آئیں گے۔ مملکت سعودی عرب صحت و سلامتی والا ماحول قائم کرنے کی شدید خواہش مند ہے۔ حرمین کے امور کے سربراہ عام کے مطابق احتیاطی اقدامات کے تحت نافذ پابندیوں سے آزادی حاصل کرنے میں جلدی نہیں کی جانی چاہیے۔ دوسری جانب سعودی عرب کے وزارت حج و عمرہ نے اپنے سرکاری اکاؤنٹ پر کی گئی ایک ٹویٹ میں کہا ہے کہ اللہ کے حکم سے اس کے بعد ہماری دانش مند حکومت اور متعلقہ اداروں کی جانب سے اعلان کر دی تدابیر کار بند رہنے کے سبب حرم مکی اور حرم مدنی کو دوبارہ کھول دیا جائے گا۔ دنیا بھر کے لوگ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی مسجد میں لوٹ آئیں گے۔ مسلمانوں کے جذبات ہمارے ساتھ ہیں اور وہ ہر جگہ سے ہمیں سپورٹ کر رہے ہیں۔ ہلاکتوں میں برطانیہ دنیا میں تیسرے نمبر پر، چائنا دوسرے نمبر تک گر گیا۔ یاد رہے کہ کورونا وائرس کا مرکز پہلے چائنا سے منتقل ہو کر جنوبی یورپ پہنچا اور اب امریکہ اس وبا سے سب سے زیادہ متاثر ہونے والا ملک بن گیا ہے۔ تاہم اس وائرس سے ہلاکتیں سب سے زیادہ کہاں ہوئی ہیں؟ یہ ایک پیچیدہ سوال ہے کیونکہ مختلف ممالک ہلاکتوں کا شمار مختلف انداز میں کرتے ہیں۔ مثال کے طور پر بیلجیم کو لے لیں، یہاں نصف سے زیادہ ہلاکتیں بڑی عمر کے لوگوں کے کیئر ہومز میں ہوئی ہیں اور مشتبہ طور پر کورونا کی وجہ سے ہوئی ہیں۔ اس طرح بیلجیم کا ڈیٹا ان ممالک کے مقابلے میں بہت زیادہ سنگین معلوم ہوتا ہے، جو کہ مشتبہ طور پر کورونا سے ہلاک ہونے والوں کو کورونا کی وجہ سے ہلاکتوں میں نہیں گنتے۔ تاہم ان مسائل کے باوجود اگر ہم امریکہ کے جانس ہاپکنس یونیورسٹی کے جمع کردہ اعداد و شمار کا جائزہ لیں تو ایک دلچسپ تصویر سامنے آتی ہے۔ امریکہ میں تقریباً 61,000 ہلاکتیں ہوئی ہیں، اٹلی میں 27,682 ہلاکتیں ہوئی ہیں، برطانیہ میں 26,167 ہلاکتیں ہوئی ہیں۔ برطانوی حکومت کے مطابق اب تک ملک میں 26,097 ہلاکتیں ہوئی ہیں، اسپین میں 24,275 ہلاکتیں، فرانس میں 24,121 ہلاکتیں، بیلجیم میں 7,501 ہلاکتیں، جرمنی میں 6,467 ہلاکتیں، ایران میں 5,957 ہلاکتیں، ہائی لینڈ میں 4,727 ہلاکتیں اور چائنا میں 4,637 ہلاکتیں ہوئی ہیں۔ مملکت کویت میں گزشتہ 24 گھنٹوں کے دوران 284 نئے مثبت مریض مصدقہ پائے گئے، جملہ تعداد بڑھ کر 4,024 ہو گئی۔ وزارت صحت کویت۔ مملکت کویت میں کورونا وائرس کے مثبت مریضوں میں اضافہ ہی ہوتا جا رہا ہے۔ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران 284 نئے مثبت مریض مصدقہ پائے گئے، جس سے مملکت میں یہ تعداد بڑھ کر 4,024 ہو چکی ہے۔
गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 2 हिंदुस्तानी शहरियों की मौत वाक़ हो गई, जिससे अब तक मरने वालों की तादाद बढ़कर 26 हो चुकी है। कुछ नरमी के साथ लॉकडाउन की मुद्दत में तौसी किए जाने के इम्कानात। मरकजी वजारत दाखिला के ऐलान को इस इशारे के तौर पर देखा जा रहा है कि कई रियायात के साथ लॉकडाउन की मुद्दत को 3 मई से आगे बढ़ाया जा सकता है। मरकजी हुकूमत ने कल कहा है कि वो आलमी वबा कोरोना वायरस से निपटने के लिए हिकमत अमली के तहत नए रहनुमा हिदायत जारी करेगी, जो कि 4 मई से नाफिजुल अमल होंगे और उनमें कई जिलों को कई तरह की रियायत दी जाएंगी। मरकजी वजारत दाखिला ने आज ट्वीट करके कहा कि कोरोना के खिलाफ मुहिम के तहत लॉकडाउन के सिलसिले में नए रहनुमा हिदायत जारी की जाएंगे, जो कि 4 मई से नाफिजुल अमल होंगे। वजारत ने मुल्क भर में कोरोना वबा के पेश नजर नाफिज लॉकडाउन के सबब पैदा हुई सूरत हाल का आज वसी तर जायजा लिया। जायजे में ये बात सामने आई कि लॉकडाउन के सबब सूरत हाल में काफी बेहतरी आई है और ये फैसला लिया गया है कि बेहतरी की इस सूरत को बरकरार रखने और इससे ज्यादा फायदा उठाने के लिए लॉकडाउन को 3 मई तक सख्ती से नाफिज करना जरूरी है। वजारत के आज के ऐलान को इस इशारे के तौर पर देखा जा रहा है कि कई रियायत के साथ लॉकडाउन की मुद्दत को 3 मई से आगे बढ़ाया जा सकता है। वजारत दाखिला ने मुल्क में मुख्तलिफ मकामात पर फंसे हुए लोगों को राहत देते हुए आज ही रियासतों के दरमियान आमद व रफ्त खोलने की इजाजत दी थी। वाज़ेह रहे कि मुल्क भर में 3 मई तक लॉकडाउन नाफिज है और हुकूमत को इसके बाद की हिकमत अमली तैयार करनी है। वजीर आजम मोदी ने गुज़िश्ता पीर को सभी रियासतों के वज़राए आला के साथ वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए इस सिलसिले में मीटिंग भी की थी। कोरोना इन्फेक्शन से बढ़ते बढ़ते 1074 पहुंच गई हिंदुस्तान में अमवात की तादाद। मुल्क भर में कोरोना वायरस कोविड-19 वबा के केसेस लगातार बढ़ते जा रहे हैं और गुज़िश्ता 24 घंटों के दौरान इस वायरस के 1718 नए केसेस सामने आए हैं, जबकि 67 मरीजों की मौत के बाद हलाक शुदगान की तादाद बढ़कर 1074 हो गई है। मुल्क के अलग अलग रियासतों और मरकज के जेर इंतजाम इलाकों में कोरोना वायरस के अब तक कुल 3350 केसेस की तस्दीक हुई है, जिनमें 111 गैर मुल्की मरीज भी शामिल हैं। कोरोना वायरस से मुतासिर लोगों के सेहतमंद होने की रफ्तार भी तेज हुई है और गुज़िश्ता 24 घंटों में कोरोना वायरस से मुतासिर 628 लोगों के सेहतमंद होने के साथ ऐसे लोगों की तादाद 8324 तक पहुँच गई है। वजारत सेहत की जानिब से जुमेरात की सुबह जारी ताज़ा तरीन आदाद व शुमार के मुताबिक कोरोना वायरस का फैलाव मुल्क की 32 रियासतों और मरकज के वजीर इंतजाम इलाकों में हो चुका है। कोरोना वायरस से सबसे शदीद मुतासिर महाराष्ट्र है, जहां हालात मुसलसल तशवीशनाक होते जा रहे हैं और गुज़िश्ता एक दिन में 597 नए केसेस के बाद रियासत में मुतासिरीन की तादाद 9915 तक पहुंच गई है और इस दौरान 32 मजीद लोगों की मौत के बाद इस वबा से हलाक शुदगान की मजमूई तादाद बढ़कर 432 हो गई है। वहीं रियासत में 1593 मुतासिरा मरीज ठीक हो चुके हैं। गुजरात गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 338 नए केस सामने आने के साथ मुतासिरीन की तादाद के मामले में दूसरे मकाम पर बना हुआ है। गुजरात में मुतासिरीन की मजमूई तादाद 4082 हो गई है और 16 मजीद लोगों की हलाकत के बाद मरने वालों की तादाद 197 तक पहुँच गई है। कौमी दारुल हुकूमत दिल्ली में भी हालात तशवीशनाक होते जा रहे हैं और गुज़िश्ता 24 घंटों में 125 नए केसेस दर्ज किए जाने के बाद अब तक कुल 3439 अफराद इस वबा से मुतासिर हुए हैं। दिल्ली में इस बीमारी से मरने वालों की तादाद बढ़कर 56 हो गई है, जबकि अब तक कुल 1092 मरीजों को इलाज के बाद अस्पताल से छुट्टी दे दी गई है। वहीं राजस्थान में गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 74 नए केसेस सामने आए हैं और ये आदाद व शुमार बढ़कर 2438 हो गई है। रियासत में इन्फेक्शन से 5 मजीद अफराद की मौत के बाद हलाक शुदगान की तादाद 51 हो गई। तमिलनाडु में 104 नए केसेस सामने आए हैं और मुतासिरा मरीजों की तादाद बढ़कर 2162 हो गई है और अब तक 27 अफराद की मौत हो चुकी है। मध्य प्रदेश के अंदर इस वायरस की जिद में अब तक 2561 लोग आ चुके हैं और गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 9 मजीद मुतासिरीन की मौत के बाद हलाक शुदगान की मजमूई तादाद 7 से बढ़कर मुल्क की सबसे बड़ी रियासत उत्तर प्रदेश में 81 नए केसेस सामने आने के बाद मुतासिरीन की मजमूई तादाद 2134 हो गई है और इस दौरान 5 अफराद की मौत के बाद मरने वालों की तादाद
39 हो गई है। वहीं रियासत में अभी तक 510 मरीजों को इलाज के बाद अस्पताल से छुट्टी दे दी गई है। तेलंगाना में गुज़िश्ता 24 घंटों के दौरान कोरोना वायरस के 4 नए केसेस सामने आने के बाद मुतासरीन की मजमूई तादाद 1012 हो गई और अब तक कुल 26 अफराद की मौत हो चुकी है। केरला में 14 नए केसेस के साथ मुतासरीन की तादाद 495 तक पहुँच गई है और अब तक 4 अफराद की मौत हुई है। जुनूबी हिंद की रियासत आंध्र प्रदेश में 1332 और कर्नाटक में 523 अफराद मुतासिर हैं और इन रियासतों में बितरतीब 31 और 20 अफराद की मौत हो चुकी है। मरकज के ज़ेरे इंतजाम जम्मू व कश्मीर में मुतासरीन की तादाद 581 है और 8 अफराद हलाक हुए हैं। इसके अलावा पंजाब में 19, मगरबी बंगाल में 22, हरियाणा और झारखंड में 3-3, बिहार में 2 और मेघालय, उड़ीसा, हिमाचल प्रदेश और आसाम में 1-1 शख्स की मौत वाक़ हुई है। ऋषि कपूर बॉलीवुड के सीनियर अदाकार कैंसर के खिलाफ जंग हार गए। बॉलीवुड में अपने दौर में रूमानी किरदारों के लिए मारूफ अदाकार ऋषि कपूर मुंबई के अस्पताल में वफात पा गए हैं। उनकी उम्र 67 बरस थी और वो ल्यूकीमिया या खून के कैंसर में मुब्तला थे। उनके बड़े भाई रणधीर कपूर ने मीडिया से बात करते हुए उनकी मौत की तस्दीक की है। ऋषि कपूर का ताल्लुक बॉलीवुड के मशहूर कपूर खानदान से था और वो अदाकार फिल्म साज राज कपूर के मंझले बेटे थे। ऋषि कपूर को बुध की सुबह तबीयत बिगड़ने पर मुंबई के HN रिलायंस हॉस्पिटल मुंतकिल किया गया था। उनके भाई रणधीर कपूर ने बताया कि उन्हें अस्पताल मुंतकिल किया गया था जहां वो सिरतान के मर्ज से लड़ रहे थे और उन्हें सांस लेने में तकलीफ का सामना था। ऋषि कपूर सितंबर 2019 में तकरीबन 1 बरस तक अमेरिका में इलाज करवा के इंडिया वापस आए थे, जिसके बाद फरवरी के आगाज में भी तबीयत बिगड़ने पर उन्हें 2 मरतबा अस्पताल में दाखिल किया गया था। वो बहुत हंसमुख तबीयत के मालिक थे और 2 बर्रे आजमों में इलाज के दौरान उन्होंने हमेशा जिंदा दिली का मुजाहरा किया। उनकी पूरी तवज्जो अपने अहले खाना, दोस्त, अहबाब, खाने पीने और फिल्मों पर थी और जो भी उनसे मुलाकात करता वो ये देखकर हैरान रह जाता कि किस बहादुरी से वो अपनी बीमारी का मुकाबला कर रहे हैं। बयान के मुताबिक ऋषि कपूर अपने चाहने वालों के बहुत शुक्रगुजार थे जिन्होंने इस मुश्किल वक्त में उनकी हौसला अफजाई की। कपूर खानदान ने अपने दोस्तों और चाहने वालों से भी अपील की कि वो कोरोना की वजह से इंडिया में जारी लॉकडाउन के तहत अवामी इज्तिमात पर नाफिज पाबंदियों और कानून की पासदारी करें। इस मुश्किल मरहले में हमें इस बात का अंदाजा है कि दुनिया इस वक्त एक परेशानी का सामना कर रही है। लोगों की नकल व हरकत और अवामी इज्तिमात पर पाबंदियां हैं। हम उनके तमाम चाहने वालों से दरख्वास्त करते हैं कि वो इस वक्त इन तमाम कवानीन की पाबंदी करें। ऋषि कपूर की मौत की खबर बॉलीवुड के अदाकार इरफान खान के कैंसर से हलाकत के अगले दिन सामने आई है। उनकी मौत की इत्तला मिलते ही सोशल मीडिया पर ताज़ियती पैगामात का तांता बांधा गया। आंध्र प्रदेश में कोरोना वायरस के मुस्बत मरीजों में इजाफे का सिलसिला जारी। गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 71 नए मुसद्दिका मरीज, जुमला तादाद बढ़कर 1403 हो गई। रियासत आंध्र प्रदेश जिला कड़पा के सीनियर रिपोर्टर यूसुफ अली खान ने बताया, रियासत के मुख्तलिफ अजला में कोरोना वायरस के मुस्बत मुसद्दिका मरीजों में इजाफे का सिलसिला जारी है। गुज़िश्ता 24 घंटों के दौरान 71 नए मुसद्दिका मुस्बत मरीज पाए गए। रियासत में अब तक की तादाद बढ़कर 1403 हो गई है। 321 अफराद मुकम्मल सेहतयाब होकर डिस्चार्ज हो चुके हैं। आज सबसे ज्यादा 43 मुसद्दिका मरीज जिला कर्नूल में मुस्बत पाए गए, जिससे कर्नूल में ये तादाद बढ़कर 386 हो चुकी है। रियासत में ताहाल 31 मरीजों की मौत वाक़ई हो चुकी है। गुज़िश्ता 24 घंटों के दौरान जिला अनंतपुर में 3, जिला चित्तूर में 3, ईस्ट गोदावरी में 2, गुंटूर में 4, कड़पा में 4, कृष्णा में 10, कर्नूल में 43, नेल्लूर में 2, इस तरह जुमला 71 नए मुसद्दिका मरीजों की तस्दीक हुई है। मुश्किल हालात में मुखिर हजरात का ताउन नाकाबिले फरामोश। गरीब अफराद की मदद के लिए अहले खैर हजरात से मजीद ताउन की अपील। नायब वजीर आला आंध्र प्रदेश यज़बी अमजद बाशा, जिला कलेक्टर हरी किरण और MP कड़पा अविनाश रेड्डी। रियासत आंध्र प्रदेश जिला कड़पा के सीनियर रिपोर्टर यूसुफ अली खान ने बताया, आज कड़पा कलेक्ट्रेट में सिरडी साई इलेक्ट्रिकल लिमिटेड की जानिब से गरीब अफराद में जरूरी अशिया के किट्स की तकसीम अमल में आई। ये इमदादी किट्स नायब वजीर आला आंध्र प्रदेश अमजद बाशा, MP कड़पा YS अविनाश रेड्डी और जिला कलेक्टर कड़पा हरी किरण के हाथों तकसीम किए गए। इस मौके पर अमजद बाशा ने कहा कि मुल्क भर में कोरोना वायरस की सूरत हाल
لاک ڈاؤن کی وجہ سے غریب افراد کو 3 وقت کے کھانے کے حصول میں دشواریوں کا سامنا کرنا پڑ رہا ہے۔ ایسے حالات میں شہر کے اہل خیر حضرات کے مالی تعاون سے ہر دن کہیں نہ کہیں ضروری اشیاء کے کٹس تقسیم کیے جا رہے ہیں۔ آج سریڈھی سائی الیکٹریکلز لمیٹڈ کی جانب سے 2200 خاندانوں کے لیے 1 ماہ کے راشن پر مشتمل کٹس مفت تقسیم کیے گئے ہیں، جسے متعلقہ والنٹرز کے ذریعے سے مختلف وارڈوں کے غریب افراد میں تقسیم کیے جائیں گے۔ اتنی بڑی اعداد دینے پر انہوں نے شریڈھی سائی الیکٹریکلز لمیٹڈ کے ذمہ داروں سے اظہار تشکر کیا۔ انہوں نے کہا کہ شہر کے مختلف علاقوں میں اب تک 25 خاندانوں میں ضروری اشیاء کے کٹس تقسیم کیے جا چکے ہیں۔ یہ تمام شہر کے مقیر حضرات کے تعاون سے ممکن ہوا ہے۔ وزیر اعلیٰ آندھرا پردیش وی جگن موہن ریڈی ریاست کے غریب عوام کو ہر لحاظ سے امداد پہنچانے کے اقدامات کر رہے ہیں۔ پہلے ہی 2 مرحلوں میں مفت راشن سربراہ کیا گیا ہے اور اب 29 اپریل سے تیسرے مرحلے کا آغاز بھی ہو چکا ہے۔ عوام میں چاول اور دال مفت سربراہ کی جا رہی ہے۔ ہر ایک خاندان کو 1,000 روپے بھی دیے جا رہے ہیں۔ امجد بادشاہ نے ریاست کے عوام سے کورونا وائرس کو ہرانے کے لیے احتیاطی تدابیر کو لازمی اپنانے کی اپیل کی ہے۔ ماسک کا استعمال اور سماجی دوری کو ضروری قرار دیا۔ ضرورت پڑنے پر ہی اپنے گھروں سے باہر نکلیں، ورنہ گھروں تک محدود رہیں تاکہ اس وبا کو پھیلنے سے روکا جا سکے۔ اس موقع ضلع کلکٹر کڑپا ہری کرن نے سریڈھی سائی الیکٹریکلز لمیٹڈ کے اس اقدام کی ستائش کی اور اسے قابل تقلید عمل قرار دیا۔ کورونا وائرس جیسے وبا کے انسداد کے لیے پولیس، ریونیو، میڈیکل اور ہیلتھ محکموں کی جانب سے بہت محنت اور لگن سے کام کیا جا رہا ہے۔ عوام بھی اس کام میں بھرپور تعاون پیش کریں۔ عوام کے تعاون سے ہی اس وبا کا خاتمہ ممکن ہے۔ انہوں نے عوام سے اپیل کی کہ ان کے محلوں میں اگر کوئی نئے افراد نظر آنے پر فوری پولیس کو مطلع کریں۔ دوسرے اضلاع اور علاقوں سے ہمارے ضلع میں نئے افراد کی آمد سے کورونا وائرس کے مریضوں میں اضافہ ہو سکتا ہے۔ عوام نئے آنے والے افراد کے تعلق سے ہوشیار رہیں، احتیاط پر عمل کریں۔ کورونا وائرس کا شبہ ہونے پر ایسے افراد کو سری چیتنیا اور نارائنا اسکولز میں رکھا جا رہا ہے، جہاں مکمل جانچ کے بعد انہیں ڈسچارج کر دیا جائے گا۔ عوام کو کورونا وائرس سے ڈرنے کی ضرورت نہیں ہے، اسے چھپانے کی ضرورت نہیں ہے۔ RMP ڈاکٹروں اور خانگی دواخانوں کے ڈاکٹروں سے یہ اپیل ہے کہ کوئی بھی مریض بخار یا کھانسی سردی کی شکایت لے کر آئے تو فوری گورنمنٹ ہاسپٹلز کو اطلاع دی جائے۔ سب کے تعاون سے ہی کورونا وائرس کو ہرایا جا سکتا ہے۔ یہ تھی اب تک کی تازہ ترین خبریں۔ کل پھر ملیں گے تازہ ترین خبروں کے ساتھ۔ اویکنگ نیوز ٹیم کو اجازت دیجیے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ شب بخیر۔